में ही किस्सो सोने शहबाज कलंदर जो दुनिया ते जती सती लाला रावी दलकंद दरवेश जॾहिं दुनिया मां बुरको मटायो मुल्ला जॾहिं दरवेश जो तर जे वास्ते लुंग ते खोलियो हिकु लुंग लाथी त ॿियो लुंग लॻो पियो हुजे ॿियो लुंग लाथी त टियों लुंग चढ़ियो पियो हुजे अहिड़े नमूने सां रावी दलकंद 7 लुंग दरवेश जा खोलियूं त 8 लुंग से रुक जो लॻो पियो हुजे मुला असां पंहिंजी उघाड़ पाण बि न ॾिठी आहे हींअर तूं असांजो राज कीअं ॾिसी सघंदे इस्लाम खां अॻे हुई बेली सापुण स्वाहूं बांग इस्लाम खां अॻे कहिड़ी बांग हुई जो क़बर में पूरे वापसि वरंदा आहिनि त पोयां बांग ॾींदा आहिनि हुन क़बर ते इहा बांग आहे रब जे तरफ़ खां वापसि अचण जी ऐं बंदा तोखे वापसि मूं वटि अचणो आहे इहा बांग जिन ॿुधी त वापसि मोती रब वटि वञणो आहे उन्हनि खां कॾहिं बि जॾो कमु दुनिया में न थी सघियो हाणे स्वामी छॾे सांग वञी गजा गोरखनाथ ये दुनिया जो सांग छॾे महबूब सां वञी मिलिया कचे का छोटी बेली नांगन बधी नीह जी नकी मंगिया नकी परिणिया बेली नका कयूं खेटी जहिड़ा आया जग में बेली तेरा जा मोटी हर उन्हनि सदी चोटी बेली पूरब थींदी का सचल फकीर दुनिया जे सैर ते निकिता जैसे अरवाह जूं ॻाल्हियूं आहिनि हदीस कुदूसी जूं छो त अरवाह रब पाक सभई हिकिड़े ॾींहुं पैदा करे छॾिया हुया गुलिस्तान जे मुल्क में आया जेके गुलिस्तान इल्म विलायत सॾींदा आहिनि उनखे कोह काफ जो जबल बि चवंदा आहिनि दरवेश जॾहिं उन जॻह ते पहुता त परे को हिकु महलो नज़र में आयनि अचल कड़ी त पासे में सोनू बाग लॻो पियो हुजे सोने शहबाज कलंदर सचल फ़कीर खे भौर बणाए उन बाग में छॾियो आहे पाण जो अंदरि महले में मटे अचे अंदरि 7 सोनियूं खटूं छायूं हुजनि विच वारी खट ते सुम्ही जान रावी दलकंद थोरी देर गुज़री जो महलो परिंद जो हुजे असांजे खट ते सुतो पियो आहे हिन इंसान खे कहिड़ी ताक़त आहे जो असां परीज़ादनि जो अहिड़ियूं थो हुजतूं करे हाणे हिनखे असीं अहिड़े नमूने सां खपायूं अहिड़ो हुनखे नतीजो हुजत जो ॾींजो आईंदे वरी हुजत असां जहिड़ी न करे दरिया ते खणी हलूं ॾाढा सहिरांगा हिनखे दरिया में लोढ़े अचूं अॻी न की हुजे न की असांजी का अहिड़ी हुजत करे पर शहंशाह लतीफ़ थो चए जेके रब जा माना आहिनि अल्लाह जे राह में जेके कुर्बान थींदा आहिनि उन्हनि खे का बि हस्ती दुनिया ते नथी मिटायो सघे दुनिया में का बि लालच उमेद कोन था रखनि ना उमेद आज
साधी चवंदा आहिनि भले घोड़े खे कॾहिं हू भलनि घोड़नि जा सवार आहिनि कॾहिं ताली पुठ ते ॿेली कॾहिं का हेठि हलनि सामीअड़ा समुंड में ॿेली तुंगेरीअ तरनि तोड़े बाबू वांद विझनि न बि पुछनि हाणे सचल फ़कीर दरवेश जो ही कलाम आहे सचल फ़कीर थो चए पर हिन कहिड़ी सलाह दरवेश जे वास्ते कयूं दरिया में लोढ़े पंहिंजे महले में अचनि त आशिक़ खे खटक सुतो पियो आहे पर हिन दिलि में ख़्याल कयो ही को ज़बरदस्त जादूगर आहे मता जादू जे वसीले सां मोटी आयो हुजे दरिया मां हाणे कहिड़े नमूने सां खपायूं जो वजूद जो टुकड़ा टुकड़ा थी वञे उज़बन मां का जगह तयार कयूं को ज़मानो ॻाल्हि यादि पवे त परदेसी आदमज़ादो क़ुर्बान थियल आहे हाणे सचल फ़कीर थो चवे त पर हिन कहिड़ी सलाह पाण में कई आहे रंग परंगी काने वाला मलाई में करे रंग परंगी काने वाला मलाई में करे यार सारे तुझे आशिक वाले दुनिया को ओ सारे तुझे आशिक वाले दुनिया को सरदारे को आशिक वाला गाना लानो ने ओ सरदारे को आशिक वाला गाना लानो ने बजाने के आशिक वाला पतियां जोड़ोगे जाने के आशिक वाला पतियां जोड़ोगे बोले नहीं आशिक वाली सारा चुभरे बदली से आशिक वाली बोले बदली से आशिक वाली पीछे कहती होगा महले में हाणे सचल फ़कीर दरवेश थो चवे अजब उन ॻाल्हि ते लॻंदो आहे
जेका न थियण जी ॻाल्हि थी वञे अहिड़ी थियण जहिड़ी ॻाल्हि आहे कान उहा जे थी वञे त उन ॻाल्हि ते अजब लॻंदो आहे दिलि में ख़्याल कयूं त इहो को ज़बरदस्त जादूगर आहे उस भाउ हिन जा गॾिजी वापसि वरी आयो आहे हाणे हिन खे असीं अहिड़े नमूने सां खपायूं जो न की हिन जो वजूद रहे न की वापसि वरी अचे असांजे माल न खपाइण वारो न आहे उधारे का ख़बरूं पुछूं उनजी मुरीदी खादमी वठूं